जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल निमन होरमारिन मोंजरा नन्दन अरा ओलगदन, घोखदन का होरमर दौ कुना रअदर होतंग। तो नाम इन्ना जोक जोक बुझुर नखरना एरोत, है मला। एन घोखदन का नीम भी हुरमिन इबड़न दौ ननोर होतंग। तो ई 366 ते 382 नंबर तक रई। तो गुचा एरदत नाम, निम्है एवंदा दौ मनी अदिन कमेंट नना की तेंगके। एन घोखदन का निम्है भी हुरमित एकदम दौ दिम मनो होतंग, है मला। तो गुचा ओरे नन्दत। 366 नंबर रई, खेना नू ओन सेर, केचका नू चाइर सेर, एन्दरा हिके? तो एन्दरा हिके? तो नीम भी मेद्दो नू मन नू उतारा नन्ते कालके और ख़ोख़ा नू तेंगके कि निम्है एवंदा दौ मंजा से। तो इदी ही दौ उतारा मनो कालो B, मड़ा। 367, कुटका चोट्टो ख़ेख़ेल तूरी, तेंगा एन्दरा हिके? तो इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो इदी ही दौ उतारा मनो कालो B, उसांगी। अन्नेम 368 नंबर, एड़पा रई मुदा बली मल्ला, तेंगा एन्दरा तली? तो 368 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो इदी ही दौ उतारा नम्है मनो कालो B, है मला, B हिके, B, अंडा। अन्नेम 369 नंबर, ओन्टा मन नू ओन्टे एकला अतखा, तेंगा एन्दरा तली? तो इदी उतारा नीम कमेंट नना की तेंगके, नाम सन्नी बेड़ा नू भी एन्ने इदिन मेना लक्कत, है मला। अन्नेम एरदत 70 नंबर, ओन्टा आलस गही ख़ोख़ा तरा ख़न्न, तेंगा एन्दरा तली? तो इदी एन्दरा तली? तो इदी ही दौ उतारा मनो कालो B। इदी ही उतारा एन्दरा मनो कालो, C मनो कालो इदी ही उतारा। ककड़ो। है मला। अन्नेम 371 नंबर एरदत, नन्ना पद्दा नू चिच लगरी, नन्ना पद्दा नू धुंगिया चोई, तेंगा एन्दरा तली? तो ईद भी अकय दौ रई, इदिन भी नीम कमेंट नना की तेंगके। 372 नंबर, खेड्ड ख़ेक्खा मलका आलस गोहला उइदस, तेंगा एन्दरा तली? तो इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो इदी ही दौ उतारा मनो कालो C, चुमा खारी, चुमा खारो। और नाम 373 नंबर, खैका कंक ती अम्म पझरारई, तेंगा एन्दरा तली? तो एन्दरा तली? तो इदी ही दौ उतारा नम्है मनो कालो D, कुल्हू। नीम एन्दरा ननके, ई D number रई कुल्हू, अरा इसन C number रई चुमा खारी। चुमा खारी एन्दरन बाचका रई, और इसन D number कुल्हू, कुल्हू एन्दरन बाचका रई, इदिन नीम कमेंट नना की तेंगके, है मला। इदिन गे जोक भइयोर अख़नर होतंग और जोक भइयोर बलनर भी होतंग, तो नीम कमेंट नना की तेंगके, अरा बल्लुर होले भी कमेंट नना की मेनके, एन इदी उतारा तेंगोन, है मला। नम्है कुँड़ुख़ नू एरा नाम बआ हेलरकदत चुमा खारी या चुमा खारो या कुल्हू बआ हेलरकदत। अरा लग्गी के हाँ ईद मेंजका मेंजका, पहें इदी ही माने एन्दरा मना हेलरकी रई अदिन दौ कुन अक्कुन बलदत। एकासे का ने अक्कुन पद्दा खोप्पन रअनर अबड़र गे इदिन अख़नर, पहें ने पद्दा खोप्पन मल्लर अबड़र बलनर। तो एका एका भइयोर अख़दर नीम अदिन कमेंट नन्ना तेंगके। चुमा खारी मने एन्दरन बआ हेलरकी रई, एन्ने तिखड़ा कुन अपना ठेठ भाषन तेंगके, और D number नू कुल्हू मने एन्दरा मने अदिन कमेंट नना की तेंगके। मुन्द एरदत। इसन 74 नंबर, 374, ओन्टा बैल ती एड़पा नींदी, तेंगा तो एन्दरा तली? तो ओन्टा बैल ती एड़पा नींदी, एन्दरा तली? माखा, उल्ला, बिड़ना, बिल्ली। तो इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो इदी ही दौ उतारा मनो कालो बिल्ली। अब ढेर बग्गे संगी बगर अबड़र गे डाउट मनो कालो, कंफ्यूजन मनो कालो कि बिल्ली, बिल्ली एन्दरन बआ हेलरकी। तो बिल्ली मने नम्है एड़पा नू रअत रई बेरखा गुट्ठी आ बिल्ली मला, है मला, बिल्ली मने इसन वाले ढिबरी, ढिबरी जे लगरी मला आद। अन्नेम 375 नंबर एरदत, केचका मेढ़ो अम्म ओना काली, तेंगा तो एन्दरा तली? तो इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो? ऑप्शन पढ़दन चिदन एक बार। कट्ट नू तीखिल सजना, कट्टू नू तीखिल सजना, चूल्हा नू कंक सजना, अमखी नू बेक सजना, और हुक्का नू अम्म सजना। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही दौ उतारा मनो कालो D, हुक्का नू अम्म सजना। अन्नेम 376, कुब्बा पचगिस बेक नेदस, तेंगा तो एन्दरा तली। तो इदी गही उतारा नीम कमेंट ननक तेंगके, इदा अकय दौ मेन्ता रई, है मला। अन्नेम एरदत नाम 77 नंबर, ओन्टा दरंगा नू बूट कुम्बा, तेंगा तो एन्दरा तली। तो ईद भी अकय दौ रई, है मला। ओन्टा दरंगा नू बूट कुम्बा, तेंगा तो एन्दरा तली। तो इदी गही उतारा नीम कमेंट ननक तेंगके। 78 नंबर, ओन्टा मन्न नू ढेलका दिम ढेलका, तेंगा तो एन्दरा तली। तो ईद कन्फ्यूजन नन्ना लेखा मेन्ता रई, तो इदिन भी नीम कमेंट ननक तेंगके, एन्देर गे भइयोर, काहे कि नमा गे एकदम कन्फर्म कंठस्थ अख़ना रई, का इदी गही उतारा इदिम मनो से, कन्फ्यूजन नू मल्ला रअना। तो 378 नंबर भी कमेंट नना एकदम चिहुट ननके भइयोर, चाड़ रई ईद। अन्नेम 379 नंबर, खोदका बकरा मेरखा एर्री, तेंगा तो एन्दरा तली। तो खोदका बकरा मेरखा एर्री, तेंगा तो एन्दरा तली। तो इदी गही दौ उतारा मनो कालो B, खेस नाड़ा तली। कन्फ्यूजन मल्ला मन्ना भइयोर, और नम्है एरा मुंजरने वाला रई मेन्ता। 380, काली किर्रा पुल्ली, तेंगा तो एन्दरा तली। तो काली पहें किर्रा पुल्ली, है मला। तो ईद एन्दरा तली, तो ईद हकी नम्है B मनो कालो खेड्ड चम्बी। अन्नेम 381, कादी तो कादी खेबदन ऐंठअर कालय एन्दरा तली। तो एन्दरा तली, ईद तली, ताली कोंजी तली, है मला। अन्नेम 382 नंबर और नम्है लास्ट रई, उल्ला खोचोल बहरी पोट्टा, एन्दरा तली। तो इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है C, मोड़ा तली। और इसन नम्है हुरमी मेन्ता मुंजरा इन्ना ता। तो इन्ना ता मेन्ता मुंजरा केरा। तो एन घोखदन का निम्है गा हुरमी द एकदम दौ मंजा ता, हुरमी द अकय नेब्बा नेब्बा बुझुरना अख़ना रहचा, है मला। तो एन घोखदन निम्है हुरमी दौ मंजा ता। और अक्कुन गे एरा हेलरकदन भइयोर, होरमर तनी तनी सपोर्ट नना हेलरकदत, एरा 950 आलत नाम अंड़सकत केरकत तेरते तेरते, और 50 गो आलत हनी कमी मना हेलरकदत, और भी संगी बगर गुसन शेयर नना चाँड़े चाँड़े, और 50 गोरिन पुरवा, और फिर नाम जितना चाँड़े लाइव क्लास बचना ओरे ननोत। और लाइव क्लास नू बेडने पैरी खमा भी और पुतबैरी खमा भी बचोत। सन्नी सन्नी वीडियो दिम आधा घंटा के लिए दिम लाइव क्लास बचोत, पहें बचोत, है मला। एंगा सन्नी कुना चिहुट रई का नम्है कुँड़ुख़ गही भी लाइव क्लास मनो, और नाम पूरा हुरमी जे 9th, 10th, 11th, 12th और BA नू भी जे पढ़ना पुथी मनी, अबड़ा हुरमी नाम एरोत केरमे केरमे, है मला। तो चाँड़े चाँड़े होरमा भइयोरिन अंड़सता, एन तेंगा चाहर कदन, एन 9वाँ, 10वाँ, 11, 12 और BA वाला भी कुँड़ुख़ जे पुथी रअदर सिलेबस, अबड़ा हुरमिन बचतओन चिओ, केरमे केरमे एन्ने। एन हनी पैरी खेमा भी हनी लाइव क्लास नन्तओन और पुतबीरी खेमा भी। तो और भी नम्है सन्नी सन्नी भइयो बगर गुसन और कुँड़ुख़र गुसन शेयर नना। इन्दा अम्बोन होरमारिन दव उल्ला, निम्है सपोर्ट अक्कुन जता तो बढ़िया अखरा लगी। नीम कमेंट नन्दर अदी करे एरा एरा अकय खुसमारदन तो कमेंट नना गे अमके मोधरा, नीम कमेंट नन्दर अदी करे एंगा दव लग्गी। अरा एन वीडियो कमआ गे एकदम मल मोधरदन, एकदम एन 7 बजे वीडियो अपलोड नन्दन चिदम एरदर होते, और पैरी बीरी भी एंगा वीडियो डलआ गे तनी सुना देर मनी। एरा देर मलम मनी, काहे कि एन पैरी खेमा 3 बजे चोदन कदन निमा गे वीडियो डलआ गे कमआ गे। है मला, तो निमा गे भी चाँड़ेम चोआ गे लग्गो और वीडियो ने एरा और तनी और सपोर्ट नना चाँड़े ताकि नाम लाइव क्लास बचआ ओंगोत। और ठीक अन्ते होरमारिन इन्ना दव माखा होरमारिन मुंजो नन्दन।